झाड़ू
आलो दिन दी पर के डाकुतला म बड़ साउंड पार्टी भलिया लागुतला चालू देखिबा चाली उठी देखिबा जुआर होदिन साथे ऐसे देखणी देलो झियो दी पर बेला रे कोन बेंड किलो मामे आलो झियो मु डाकु नथिली बो तम विदेश रु स्वामी आसी तो सेही डाकुतला हां हां कोड जाईची कहला से गला छेकोआडे कहला 90 पी के आसी बोली चाली उठी लगली देखिबा एने बाड़े की फटे दवा बाड़ी फेर चालिलु चालिलु अरे पंकज साथे कौन एमिते सुबि लागिले साथे आपण जानिथिबे 12 वर्ष हला मु त नथिली से घर आरक भारी अणदु फणदु लागि कि थिला अच्छा ताके टिके झड़ा झड़ी होउतिला अरे एमिते सब छड़ा छड़ी हुए आज्ञा आज्ञा हमर एंती सब झड़ा झड़ी आ माई गुती की बाडेला भलिया मते सुबिला साथे आपण ठीक ही सुनी संती सेही झड़ा झड़ी टाइम रे कुकुर पसी जाइतला कबाट देकी बाडिया होतला राती टिकी गुटी खलु आज्ञा आज्ञा कबाट चिपी देली कुकुर गांडी पट्टा बाहर पट्टे लइला अरे तमरा आसीले साथे हां आपण का आखिटा को फुटी जाईची बो आखि काई फुटिबो कि रे साथे आपण को सामना रे पला छिडा आइसन काई मते जानि परनी किछि साथे आपण देखिबे की हां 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 देखो देखो हेलो गेली आइलु तोरा बड़ा साथे देखिबे आउ ना साथे हां देखिले अरे को पट्टाणी के देखौ छु हेलो साली माई कि ना कोउ पटकिला देखो सही बात देखिला साथे हां सिए ठीक ही देखाई थले हां आपण देखिया भूल कले माने सिए तो आग पट देखाई थिले आपण कहउसंती पछ पट देखे तते निशा ही गला रे जाइलु तू आग पछ किछि जानि परनु हां हाउ जहा हलाई को कहउतिले पला गोटे अरे रास्ता परिष्कार कले ठाकुर नीलकंठेश्वर विजय करिवे हां हाउ मु से मानु कहउचे हेलो मल्ली गेली शांत का ऑर्डर अछि रास्ता परिष्कार कले नीलकंठेश्वर विजय करिवे हम जा पचारबु कहि पाइले तारे जाई की रास्ता सफा करबु हां हाउ पचार पचार सुना है परमेश्वर सुना है परमेश्वर तुम्हें देबे ऑटो हाड़ी तुम्हारा मने संदेह है उदी मोरा तुह सभारा हेलो 12 वर्ष हला रहिली बेली तम स्वामी की तमे चिन्हि परनो आ तम संदेह मोचन कर दबा हेलो ब्रह्म कमली रु जात लो ब्रह्म कमली रु जात अपना बनि सिहारी तत कहूची सत बसी सुनी बेटा पंडित कहूची सत पचारि कहि परियोटी मला पचारू न को पचारे र ना हले गांडी फटई देबी देखिबा किए गार फटौची हाउ हाउ अले किए देई ची चुंबन लो किए देई ची चुंबन फुटी दिसु आची गजबन नारी रतन काहे रही जी कहार चिन्ह नारी रतन मानिया को पड़ो हाँ हाँ दौचे चुंबन छड़े दौची अल
ଆଲୋ ମାଳିଛି କୁକୁରା ପେଟି ଲୋ ମାଳିଛି କୁକୁରା ପେଟି ବାଡ଼ି ପାହାରରେ ଦେବି ମୁକୁଟି ଲୋନାଳି ପେଟି ଲୋକେ ଚାହୁଁଥିବେ ମିଟି ମିଟି ଲୋନାଳି ପେଟି ବାନର ମୁହ ସ୍ୱଭାବରେ ବାନର ମୁହ ସ୍ୱଭାବ ମନେ ମନେ କରୁ କେତେ ଗରବ କରୁଛୁ ଟାଣ ମୁହଁ ବଢୁରେ ତାର ପଠାଣ କରୁଛୁ ଟାଣ ଆଲୋ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡିଲୋ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡି ଆଉ ଟଙ୍କା ନେଇ ମତେ କରିଲା ଲାଣ୍ଡି ତୋ ବାପ ପେଟୁ ତୋ ଭାଇ ପେଟୁ ମୋର କରରେ ଅଇଁଠା ଚାଟୁ ତୋ ବାପ ପେଟୁ ରେ ବାପ ତ ବିକେ ପତର ରେ ବାପ ତ ବିକେ ପତର ବେଶା ବୁଦ୍ଧି କର ମା ତୋର ଆରେ କୁକୁର ପଛେ ପଛେ ବୁଲୁଥାଉ ମୋର ଆରେ କୁକୁର ସାନ୍ତେ ହଁ ଆଉ ଲୋଡ ନେଇ ହବନି ସାନ୍ତେ କାହିଁକି ଏ ନଙ୍ଘା ବାଡିଆ ବାଡ ହଉଛି ଆରେ ଏମିତି ତ ଦୁର୍ବଳରୁ ପେଲି ହଉଛୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆଉ ତୁ ତ ଖାଲି ମଦ ପରେ ମଦ ଗୁଡାକ ପିଉଛୁ ନାଇଁ ସାନ୍ତେ ଏମାନଙ୍କ ଗୋଡ ହାତ ଧରିକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବାକୁ ପଡିବ ଯାହା ଜଣା ପଇଲା ଆଉ ଯାହା କରେ ପଛେ ଆମ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରେ ଠାକୁର ଆମର ବିଜେ ହ୍ୟାଲୋ କରିବେ ମାଲିକାଲି ହ୍ୟାଲୋ ଆଉ ଲୋଡ ନେଇ ହଉନି ରାସ୍ତା ଟିକେ ପରିଷ୍କାର କରିଦିଅ ହଁ ମୁଁ ରାସ୍ତା ସଫା କରୁଛି ତମେ ଯା ସାତ ଉଠୁ ପାଉଣାଟା ଧରିକି ଆସିବ ଆଉ ଆଉ ତମେ ଚାଲୁନ ଆଇଲେ ସଫା କରିବା ଆଉ କଣ ନା ଆମେ ରାସ୍ତା ସଫା କରିଦଉଛୁ ହଁ ହଉ ଚାଲ ଗେଲି ଯା ଚାଲ ଦେଖ ହାଡିଆଣି ଦାଣ୍ଡ ଝାଡୁ କରୁଛି ଦେଖ ହାଡିଆଣି ଦାଣ୍ଡ ଗୋବର ପାଣି ମୁତ ଗୋବର ପାଣି ମୁତ ପକାଉଅଛି ଦେଖ ହାଡିଆଣି ଦାଣ୍ଡ ସାନ୍ତେ ହଁ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର ହେଇଯାଇଛି ଆମେ ଏଥର ଆସୁଛୁ ସାନ୍ତେ ଆରେ ଡେଙ୍ଗୁରାଟା ଦେଇଦେଇକି ଯା ଡେଙ୍ଗୁରା ପୁଣି ଦିଆହବ ହଁ ହଁ ହଉ ହଉ ଏମାନଙ୍କୁ ଟିକେ ମୁଁ ଛାଡି ଦଉଛି ତାପରେ ଡେଙ୍ଗୁରା ଦେଇକି ଯିବି ଆଉ ହଁ ହଉ ହଉ ତମେ ମାଲିକାଲି ଚାଲ ମୁଁ ଡେଙ୍ଗୁରା ଦେଇକି ଯାଉଛି ହଉ ଆମେ ଯାଉଛୁ ତମେ ଆସିବ ହଁ ହଁ ବାଏ ଟାଟା